साईं बाबा का मुस्लिम संजय का बोल जयातम के सत्संग के तो नाम पटा के तो नामवान प्राणुक्त के तीन महात्मान श्री नमस्कार है जेके माई भाई निंद्रा और देसी प्रदेश के जीवनता सभी के नमस्कार तीन समझो भाई मत्ते का संत विश्वास मत्ते स्थान महंत सिंधु नको काम वही एक सो सिंधु लक्षण सहित सिंधु आए जिसने काम मथे वे बढ़ते तो वर्त कौन थे ध्यान सहित वे तो काम कौन थे तो करे संतान काम बुद्धि साई लक्षण साथे तो असां ज्ञान के कौन आयो बटे वचन शंकर बात के पूर्णमा जो मेलो कार्तिक पूर्णमा जो मेलो मल्हाए रहिया उहा पूर्णमा सुभाणे अची रही आहे जंहिं ॾींहं ते नाम सां प्रकट थी करे असां जीवन खे सॼे जो सॼो सेखारियो ऐं पाप नहीं पार करो वो जॾहिं जॾहिं धरती पुकार करे थी पई त कोई न कोई वकार प्रकट थिए थो केतिरा चवंदा आहिनि पोता जनम वठो पोता जनम कोन वठंदो आहे छाकाणि त उनजे जो मृत्यु न आहे त जनम बि न आहे कोई ॿुधाए त कृष्ण भॻवान खे कंहिं सीता जा दफ़न कयो आहे रामचंद्र भॻवान खे कंहिं दफ़न कयो आहे सीता जो इहे हुकुम पढ़णा ब्रह्मांड जो हुकुम अचनि था ऐं अची करे वरी तुझ ते लोकनि खे सहर ते लॻाए वरी पंहिंजे अलॻि ई हुकुम में समाज वञनि था उनखे चवंदा प्रकट गुरु नानक साहिब सुभाणे प्रकट थींदो कालूरा जे घर में तो शहनशाह जो किथे किथे ये मेला भोगसार ख़ुशी जो ॾींहुं आहे हिते भागशाली को शर्म शंकर वासी थे ऐं तव्हां खे बार बार मेलो मल्हाईंदा आहियूं अॼु मेले जी ख़ुशी में गॾिजी अची वेठा आहियूं तंहिं करे सभिनी खे मेले साधू कारकते कुमायूं पाए जा सत्संग आहे घर में तव्हांखे सभु पदार्थ मिली सघंदा खाइण जा आयास जा मगर ही जेको आहे न भगत जा संत राम था चवनि था उहो राम तव्हांजो बि भुली सघो इहो दरबार में संत गुरमुख प्यारा राम सवाइ करे असे जीवन सुधाए सो छाकाणि त ही जेका महफ़िल आहे गुरमुखनि प्यारनि जी आहे साईं खे बुलाइण जी महफ़िल आहे महफ़िल में ॻाढ़ो पाईंदा आहिनि रैशो पाईंदा आहिनि भई राति जो पीर मगर गुरमुख प्यारा संत असांखे राम जो नाम प्यारियो प्यारे जीवन सुधारे सघंदा तंहिं करे सभई गॾिजी करे 2 मिंट भॻवान जे नाम जो सुमन कनि पोइ गुरबाणी जो भॼन 15 मिनट तो आदि की काविन शुरू करे वधा ऐं मथो में प्रोग्राम आहिनि तंहिं करे प्रेम सां चओ श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम जय जय श्री राम जय राम जय सब परिवार सब कड़ी पाए पचर करने इस साल कृष्ण मंगनाए देव तो वर भावी के जनक और जानो जो हर के गुनाह निगमानी प्रधान पूछी दो कृष्ण मंगनाए तो वर भावी को चाहे सत्संग में नाम जो कीर्तन करता था व्यापार फायदो के वाय जीवन के पक्षी
तेईस सत्संग में करे नाम में उच्चारण करे तो न तो जिंदगी में केर पापन पक्षी के के उदान में था प्रतिष्ठे में था कटा के घर में था या नंदला के घर में था उनके घर में मैं देखी वही सत्संग नाम न जपी है परिवार में बोलो घर हाँ सब कहीं चलना हाँ सही श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय जय सनातन धर्म माना है जंहिंजो जन्म न आहे उन मृत्यु बि न आहे ॿियनि धर्मनि इन धर्म में सफ़ा थी वियो आहे त जेकी बि धर्म मज़हब पैदा थियनि ओतार पैदा थियनि ऐं सभु सनातन धर्म ओतार ख़ुदि पैदा थियनि यानी सनातन धर्म में श्री रामचंद्र भगवान थिया श्री कृष्ण भगवान थिया गुरु नानक साहिब थिया नरसिंह भगवान थियो मगर जेके मज़हब उन्हनि ओतार पैदा कयनि जीअं इस्लामी मज़हब आहे क्राइस्ट पैदा कयो मुस्लमान मज़हब मोहम्मद साहब पैदा कयो पर सनातन माना झूनो जंहिंजो जनम मरण आहे उन में इहे कई ओतार पैदा थिया आहिनि ॿी सनातन धर्म में खूबी कहिड़ी आहे लिमिटेड न आहे भई तोखे ही बंधन आहे ही मन न गुज़र कोन्हे जे गीता में तव्हां विश्वास आहे त गीता पढ़ी तव्हां आम वठी सघंदा आहियो आनंद वठी सघंदा आहियो जेके रामा में विश्वास आहे त रामा पढ़ी सघंदा आहियो योग माता में विश्वास आहे त योग माता में विश्वास रखी पंहिंजो बेड़ो पार करे सघंदा आहियो जेके रुद्र साहब में विश्वास आहे त ॿाहिरि पढ़ी करे पंहिंजो बेड़ो पार करे सघंदा आहियो चवनि था सनातन धर्म इहा खूबी आहे जो लिमिटेड न आहे ऐं ॿियनि में वरी मञे थो त ठीकु आहे न त तूं उन जे लाइक़ न आहे मगर असां में इहो विशाल धर्म आहे तव्हां पंहिंजी बुद्धि को कमु वठो कंहिं सत्संग में जेकॾहिं तव्हांखे का शंका जागे थी त मां कुझु होम पासीओ थी करे उन शंका पे दूर करे कोई दर्शन कोन्हे तलासन जेकी चऊं था उहो मञणो आहे न मञणो आहे पंहिंजी मन तो सुकुम साहब की पंक्ति अचे थी पई तो गॾिजी करे उहा सुकुम साहब जी पंक्ति पढ़ूं असांजा महाराज जो चालीहो जेको रखंदा हुआ न ईअं त पाठा रखण वारो गोविंद साहब और सुकुम साहब पढ़ंदा हुआ रतन शाह जेका पोथी ॾिसंदा आहियो तलाउ जे वर जे हेठों उहा सुकुम साहब
कॾहिं असां वियासीं लोड़ी में त उते जेका सत्संग पहुची रहियो सुखमनी साहिब ऐं सुखमनी साहिब मूं ख़ुदि चवण जी भाषा जो वधीक कान सुख पास हुनजी जलंदड़ बीमारी जॾहिं सुखमनी साहिब को गुरमुख तारो पढ़े थो हिनखे ॾाढी उहो दुख घटिजे थो त हथूं वञी करे सही सुखमनी पूरी पूरी जलंदड़ सुख हली वेंदो आहे ऐं गुरू घर जो सिद्धी शेवक थियो आहे। बोल गुरू अर्जन देव महाराज खे वेनती कई वई अहिड़ो को शास्त्र ठाहियो जीअं फैलाव थिए जीव जो 24,000 रात जो श्वास ही बंदो खणे थो पियो उनमें सुखमनी में 24,000 अखर गच्छा था जेको प्रेम सां एकाग्रता सां पढ़ंदो आहे उनजा 24,000 श्वास सत्ता थींदा आहिनि। बाबा हरनाथ मीरान संत आया कोलपुर में उन्हनि जो सुखमनी साहिब टे याद शब्द पढ़ंदा हुआ टे वरी पुस्तक खे ॾिसी पढ़ंदा हुआ तो सुखमनी मां सुख जो घर अॼु पंक्ति अचे थी पई संग सहाय सुहार नचीस संग सहाय सुहार नचीस संग सहाय सुहार नचीस संग सहाय सुहार नचीस जो बेरानी साथ लोकीस जो पोतो सां साण आहे ज्योति स्वरूप आत्मा उहे परमात्मा आहे उनखे तूं चित में नथो कर संग साई सवाल में पीत रो बहराई तासु प्रीत जेको मालिक चंदो शहंशाह ज्योति स्वरूप आहे सहायक आहे संग साई मां सहायक आहे उहो तोसां साण आहे उनखे तूं चेते नथो इहो ई अज्ञान आहे ज्ञान अचे त ॻाल्हि वञे ऊंदहि वञे रोशनी अचे त ऊंदहि वञे त तो चवनि था तूं सहायक थी करो तूं जेके सहायक करे सम्झो आहे उहो सहायक न आहे माया खे असां सहायक करे सम्झो आहे माया ॿ आहिनि हिकु जड़ माया ॿी चेतन माया जड़ माया मानो सोनो सोने में पदार्थ मिलनि पदार्थनि मां वरी संसारी सुख मिली सघंदा आहिनि ॿियो चेतन माया में एतिरी कोई दरबार में अचे थो ॿ टे लख रुपया साण अथसि आशीष कयो सुख वञे सुख खां वञी पहुच सुख खां वञी पहुच तूं ॿ टे लख रुपया तूं साण आहिनि इहे सहायक न आहिनि सुख जो साधन आहे पर सहायक न आहिनि ॿार बचनि सां गॾु सुख खां वञी पहुचूं त तेजी मोना त जेका आहे चेतन माया उहा सहायक न आहे संसार में सुख मात्र आहे तो संग सहाय सवाल जेको सदाई साण आहे नथो करे वरी जेके साण नथा हलनि पिया तेके सहाय तुंहिंजी करे पोइ तूं राति खे डोले थो पाणी में साबुण सां कपिड़ो साफ़ थिए थो पियो मालिक जो नाम मिठो आहे मधुर खां मधुर आहे पावन खां पावन आहे कल्याण खां कल्याणकारी आहे उन साईं सुमन सां जीव जी बुद्धि स्वस्थ थिए तूं मौत जी मोतनि सां छॾे संसार खे त अॻु में छॾण जो मतिलबु न आहे तो सम्झो त भाई घर खे गाह में वेड़ा चक्कर पाती वेहो वेहो कपिड़ा पाए दिलि लॻाए न
शरीर जो मन मतलब आहे जेको सहायक न आहे उन जो आसरो जेको सहायक आहे जो आसरो वठ सतगुरु जो संतन जो नाम जो उहे तोखे सहायक थी सघंदो आहे। रात ॾींहं इन अॻियां में ही फिट थी रहियो आहे। वांगर पासे आहिनि वांगर छा कंदा आहिनि भुगी सोरे मुंहं सां ठाराए धरती में बंदि पोइ मथां जेके वेही रहंदा आहिनि पोइ हुन भुगी में छा कनि काकू विझनि काजू विझनि ॿियो गुरू विझनि भुगड़ा विझनि वांगर अचनि ॾिसनि वांगर विझंदो हथ विच में गोभीअ में मुठ भरींदो मुठ भरे करे कढंदो ॿाहिरि ऐं मुठ भरे सोरे मुंहं मुके निकिरे पोइ कीटा कंदो हथ हणंदो पेर हणंदो कुझु हणंदो पोइ बिरादी कटी थी वेंदी ॿियनि मुगलनि में ॾाढी हथ विझंदा मगर मुठ कोन थो छॾे थो चओसि एतिरी शिकारी अची करे उन केले में देवली विझी करे यानी पटो विझी पोइ वरी तॾहिं हथ नथो छॾे पोइ जंहिं मदार जेको आहे ॾंडो नथो था सघे तंहिं मां छॾींदो जेकॾहिं पेर छॾे करे हिकु टाकू या काजू खणे या पंहिंजो गुरू खणे त निकिरी अचे हथ हेठि खणे थो सभु हिक रही जंहिंजे करे मोह सोरे मुंहं में फासी पए थो चओ संसार में रही करे सुख मां संसार खे समझूं त संसार सुख रूप पाए थो लोभ लहर में उहो छा दुखी थी रहियो आहे सतपुर खे संगत मिले थी पई संत जी संगत मिले थी तॾहिं ॼाण पए थी जेको साल या हुजो उहा ॿी शइ आहे मां अज्ञान करे ॿाहिरि डुकी रहियो मां चयोसि मनुष्य जो जन्म मिलियो अथई चङो को भाग खुलियो अथई मनुष्य जो जन्म मिलियो अथई चङो को भाग खुलियो अथई मना भर मन में उनकी वाकुर विदाई मना भर मन में उनकी वाकुर विदाई मनुष्य जो जन्म मिलियो अथई चङो को भाग खुलियो अथई मनुष्य जो जन्म मिलियो
सर्व न गुण सुनो गाओ रचना की विश्व कारण में जेके इंद्रियूं आहिनि हथूं कन ज़बान उबते पासे लॻाइण जे पेटूं पत थी ऐं पाक ये कन पाए पच ते लॻाए उन खे हटाए सत्संग ॿुधण ते ऐं कीर्तन ॿुधण ते लॻाइजनि ऐं हथूं जेके आहिनि कुदरती ते हलाइनि उन्हनि खे सतगुरू जे ध्यान में ऐं संतनि जा दर्शन करण में दरबार दर्शन करण में लॻाइजनि ज़बान जेका आहे न खून बोले थी उन मिठे बोलण हर कीर्तन में लॻाइजे अहिड़ी तरह जे करे तूं उहे ॿार शेप कयल इंद्रियूं आहिनि उन्हनि खे अंदरि आणींदे या उन आत्मक पासे लॻाईंदे त पोइ तोखे उहो मन जेको आहे फिटकण को छुटी पवंदो आत्मा दरवाज़ो खुली पवंदो चओ तो संत असांखे हिन आनंद वठण लाइ पृथ्वी ते अचनि सम्झायो समाज निवारे साहिब की बोल बाबा श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय जय हाणे उन बचे तव्हांजे ॾाॾे तव्हांखे ॿुधाईंदो पीतांबर आयो आहे उहो बि तव्हांखे ॿुधाईंदो त विठी थे ॿार न कंदो विठी ॿार वरी अखियूं ॿारणूं त कन ॿार विया ॿुधंदो छा संत टे प्रकार कोन पिया वॼंदा हे किस्मती बाबनि सां मेलो थिए थो ऐं प्यारा प्रेमी बाबसारी कुझु रुंदर में थी वञनि था अमित भॻवान जे नाम जो विर्त सां कीर्तन कयूं श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय